आयु। दाई बाबू मन कहाँ हे पारो? दाई बाबूजी ना अभी खाना खाइसे, अउ खाना खा के अपन कुरिया में गिस हो, आराम करत होही, जाओ ना, जाके मिल लो। ले ठीक हे पारो। ठीक हे। दाई वो। अरे! मैं कोनो कोती जा रथंव ना दाई, सुरता तुंहरे डहन लगे रथे वो। मयारू अस बेटा, मयारू अस रे। खाना पीना। खाएन, खाएन बेटा, दबा के चौकस। ये दबा के चौकस का होथे दाई? हमर काहीं बात नी पतियास बेटा, हमर काहीं बात, हमर बात नी मानस बेटा। तोर ददा ल भात दे, तोर ददा ल भात। अतेक जन गोटा ल भात में तोप के दे दे रहिस बेटा। डोकरा भूख के मारे हबर हबर, हबर हबर, हबर हबर खावत रहिस। अतेक जन गोटा जाके ओकर टोंटा म सटक गे बेटा। डोकरा उबुक चिबुक, उबुक चिबुक, उबुक चिबुक। लकर लकर जाग सारे रे। नहीं तो ददा के राम नाम। कइसे गोठियाथस दाई? ददा गा। का हो गे रे? दाई का कथे गा? हमर बात ल कते दिन पतियाएस रे खूबलाल? ते आज पतियाबे बेटा। मोला खाए बर दे रहिस नी डोकरी, देखा हाथ ला देखा, ये दे। पानी छुइस, डोकरी के हाथ में जम्मे फोरा आगे। कस दाई, पानी जादा गरम हो गे रहिस होही त दू लोटा पानी नी सबो सकतेस वो? का करबो बेटा, काली बर तरिया नहा का रे। हमन तरिया जाबो ना हमर बेटा, हमन के बात नी पतियावस गा। खाए बर भात दे रहिस बेटा, नी डोकरी। हाँ डोकरा। भूख के मारे हफर गजर खात रहे। टोंटा म जा कतेक जान गोटा रा सटक गे, नी डोकरी। हाँ डोकरा। लकर धकर तोर दाई सारिस तब बाँचेंव, नी डोकरी। हाँ डोकरा। नित राम नाम सत्य। एकर बात ला कइसे विश्वास करबे गा? ऊपर वाला सूरदास भेजे ना, तहू अतकी बर मनियारी गोटी ल टमर डरही। फेर हमर ददा अतका बर गोटा नी जानो कर। कइसे गोठियाथस ददा? ते हमर बात ला कते दिन पतियाएस, ते आज पतियाबे रे। हाँ। खूबलाल। हाँ दाई। देख तो बेटा, नाती नाती मेर घर कतका सुन्ना सुन्ना लागथे खूबलाल। जा बेटा जा, कोनो मेर ले बना के ले आ बेटा, कोनो मेर ले बना के ले आ रे। तुमन ला वो दिन कहे रहेंव ना वो, ये बात ला आज मोर कर बोल देस ते बोल दे, आइंदा झन बोलबे कहिके। हाँ, थोते, थोते, थोते रे, थोपा गे हस, मोका गे हस, देख में लेक मुड़ा, देख में ठाड़ा मुड़ा, देख में ठाकड़ी मुड़ा, चलो आ, आ खड़ा ना। स्वामी। हाँ पारो। मैं एक बात कहूँ त मोर बात ला तुमन मानहू का या? ते एक बात कथस पगली, ते 10 बात बोल पारो। स्वामी, आज मोला मोर मइके अमरा देतेव, अउ ये घर में मोर बदला छोटे बहिनी लान लेतेव, वइसे कथंव। का पारो, तोला तोर मइके पहुंचा दंव अउ तोर बर छोटे बहिनी लान लंव? हाँ। अइसन नी हो सके पारो। स्वामी, आज तुमन अइसन नी हो सके, अइसे कथव। दाई अउ बाबूजी अभी का किहिस हे तेला खुद तुमन सुने हव स्वामी। गली में निकलथव तुमन ला का कथे खुद तुमन सुनथव स्वामी। तुमन गली के घुमइया हरव, चार झन में जात हव, तुंहर मन ला तुमन मढ़ा लेवत हव। मैं घर में 24 घंटा बइठे हंव स्वामी। दाई अउ बाबूजी अउ अड़ोसिन पड़ोसिन मन मोला ठगरी, ठाठा, बांझ कथे। स्वामी, आज मैं ओतका बात ला कइसे सुनथंव अउ कइसे सुन के आज मैं घर में रात पहावत हंव तब दिन अउ दिन पहावत हंव तब रात, मोर बर दोनों एक समान बीतत हे स्वामी। मैं ओकरे सेती तुमन ला कहत हंव, तुमन कोनो करा जाव अउ कोनो करा ले घर में छोटे बहिनी बना के लान लव। आज उही बहिनी के कोख ले एक औलाद पैदा हो जाही, वो औलाद ल मोर अभागिन के आंचल में झोंक लूहूं अउ झोंक के आज मोर कोरा में जुड़ो लूहूं। ते जादा जिन झन कर पारो, मैं कोनो जगह ले बना के नी लानंव वो। स्वामी, तुमन कोनो करा ले बना के नी लानो? नहीं पारो। इही बात ला सियान मन का कथे या, जंगल में शोभा कोकिला, सरोवर में शोभा हंस हे। सभा में शोभा पंडित स्वामी, कुल में शोभा स्वामी। हाँ पारो। आज हमर घर में अतका जहिजात हे, जहिजात के खाने वाला एक औलाद नइ हे। आज ये घर ह घर सही नी लागत हे स्वामी। एक बार मोर बात ला मान जाव, महूं तुंहर आधांग के अर्धांगनी होथंव, मोर पति परमेश्वर भगवान होथव। आज जब मोर बात ला नी माने त काकर बात ला मानहू? एक बार तो मोर बात ला मान जाव ना। ते जादा जिद झन कर पारो, मैं कोनो जगह ले बना के लानबेच नी करंव वो। स्वामी, आज कोनो मोर बात ला नी माने? नहीं पारो। आज बिहनिया मैं सुत के उठेंव ना, त मोला मोर बाबूजी के अब्बड़ सुरता आइस हे। कल ले मोला दू चार दिन बर मोर मइके अमरा देतेव, अउ मैं मोर बाबूजी ला देख के आ जतेंव कहत रहेंव। ठीक हे पारो, ते तो मोर डाहन ले जा सकथस, घर में माँ बाप सियान हे, ओमन ला पूछ ले, ते जा सकथस पारो। ठीक हे वो। दाई वो बाबूजी। डोकरा। काय वो? जा ना वो, जा, जा तो बहू बला, जा, जा तो बहू बला आथे। का हो गे वो? अउ काय तोर खंगे हे? बाबूजी, अइसे कहीं नहीं खंगे बाबूजी। मैं दू चार दिन बर मोर मइके जातेंव, अउ मैं मोर बाबूजी ला देख के आतेंव। अच्छा कहाथस, बढ़िया कहाथस। देखत हव दादा हो, ये बस्ती में सब घर बहू आए होही, सब घर। हव, फेर मोर घर कस बहू काखरो घर नइ आए होही। हरहुना धान जहाँ तहाँ लुए के लइक होगे। 10 एकड़ के पलाट में लगे हे मोटर पंप, चलत पानी फर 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 फर। कमाए बर एकर जांगर जर गे। अउ मइके जाहूं बाबूजी करा। बाबूजी, मैं इही बात ला तुमन ला बार बार समझात हंव बाबूजी। अब अतका हाय हाय मत करो। समय ह तुंहर रिहिस हे बाबूजी, आज ए घर में अतका कमाए हव, अतका कमाए हव, कमा कमा के, कमा कमा के। आज ए घर में 5 एकड़ के खेत ह रिहिस हे, 5 एकड़ के खेत ला लेके आज 10 एकड़ के जायदाद ला बना देव। तभो ले तोर आँखी फूट गे। बाबूजी, अब वो दिन नइ रहिगे बाबूजी। सुंदर कन एक कौरा खातेव, तुंहर कुरिया म जाके आराम ला करतेव। हमन ए घर के सब बुता काम ला कमा लेतेन। हमर मन के राहत ले घर में संसो फिकर मत करो बाबूजी। आज के दिन में तुमन सुख ला नइ करेव, त कते दिन में तुमन सुख ला करिहा? बस, बहुत होगे तोर भाषण। 80 साल हमर उमर होगे, ये हमला अक्कल दिही गा। डोकरी वो। अरे, का हे वो? एती आ। का हो गया? मइके जाहूं कहाथे। मइके जाहूं कथे? आहो। अरे, हे दे का बात? अरे, जा धक मइके। कइसे जाही? कइसे जाही मइके वो हा? दू चार दिन बर का जाही वो, दू चार दिन बर का जाही? जाए सब दिन बर। नहीं हम लोग का जरूरत, नहीं हम लोग का जरूरत। बने कहाथस, ओइसन बहू के हमला जरूरत नहीं हे। ओकर आधार कार्ड ल दे दे अउ राशन कार्ड ल रहन दे, ओकर मुंह ल टार। मइके जाबे वो। दाई, मैं जादा दिन नइ रहितेंव वो, मैं दू चार दिन रहितेंव, तहान आ जतेंव कहाथंव। दू चार दिन बर का जाबे, दू चार दिन बर का जाबे? जा सब दिन बर। तोर ले हमेशा कपाट खुला। कतका ते मोर घर में दुख पाथस, कतका तो तेरे देख में तारा था। सुन मोर बात। काय वो? डोकरा असन ससुर अउ मोर असन सास, ये बस्ती ते बाहर जाबे। काय कहा? तोला मइके के संसो परे हे? जा, जाए बर जाबे, फेर तो तोला कठिन। नहीं दाई, नहीं दाई, नहीं दाई, आज तो मोला इतने झन बताई, आज तो मोला इतने आशीर्वाद बताई। आज मैं तोरे आशीर्वाद ला कइसे धोखा दाई, आज मैं कइसे सुनाऊं, कइसे सुन के आज ये दुनिया में और सुधा कमाती, तो खेत का परिया पासा, एकर मैं के साथ मोरी अभागिनी के हो। हाँ बेटी। पाँव परत हँव बाबू। खुश रह बेटी, खुश रह पारो। अउ सब बने बने बेटी? हाँ बाबूजी, सब बढ़िया बढ़िया। पारो, तोर आँखी में आंसू बेटी, आन दरी आस बेटी, बढ़िया हाँसत खेलत आस पारो। आज तोर आँखी में आंसू बेटी, घर में सब बाबू गा! आज तैं मोर घर के हालचाल पूछथस बाबूजी, मैं मोर घर के तोला हालचाल बतावँव बाबू गा। हाँ बेटी। बाबूजी, आज मोर शादी होय अतका दिन होगे बाबूजी, मोर सास अउ ससुर अउ मोर गांव के अड़ोसिन पड़ोसिन मोला ठगड़ी ठाठा बात कथे। मैं आज दुनिया में बांझ हो गेंव बाबू गा। झन रो बेटी, झन रो पारो। देख बेटी, भगवान के घर में देर हे बेटी, अंधेर नइ हे पारो। इही गांव के दाई ददा भाई बहिनी मन कथे बेटी, घुरुवा के घलो दिन बहुरथे पारो। हाँ बाबू। एक दिन तोरो दिन बहुरही बेटी। चल तोला तोर घर म रहूं पारो। बाबूजी, अभी तोर घर में पाँव रखे हँव, कहूँ इही पाँव में ओ घर में जाहूँ, मोर सास अउ ससुर मोला दुरिहा ले देख के का कही? वही दे ठाठा आथे कि मोला अंगठी बताही। बाबूजी, आज ओतका बात ला मैं कइसे सुनहूँ? मोला सुनते ही फार जथे धरती, हमा जथे ओतका। सुनत हस बेटी? हाँ बाबूजी। बने बने में आतेस बेटी, तोला 2 दिन के जगह म 4 दिन रखतेंव पारो। हाँ बाबूजी। तैं तो मोर घर के धन नइ हस बेटी, तैं तो सिर्फ मोर माया अस रे, माया अस पारो। चल बेटी, समधी ल समझाहूँ, दमाद ल समझाहूँ पारो। बाबूजी, आज तैं समझाहूँ कथस, तैं कोन ला समझाबे? ओ घर में तोर बात ला कोन समझही? बाबूजी, आज ओ घर में गे मोला अतका दिन होगे। मैं तोर दमाद ला कई बार समझाएंव कि स्वामी, आज मोर कोख ले एक औलाद पैदा नइ होय, तुमन कोनो करा जाव, कोनो करा ले, ये घर में छोटे बहिनी बना के लान लव। आज उही बहिनी के एक औलाद पैदा हो जाही, वो औलाद ला मोर अभागिन के ओली म झोंक लूँ, मोर कोरा में जुड़ो लूँ के। आज तोर दमाद मोर बात ला नइ मानिस बाबूजी। आज मोर पति परमेश्वर भगवान होते, मैं ओकर आधा अंग के अर्धांगिनी होतेंव। मोर बात ला नइ मानिस बाबूजी, तोर बात ला कभू नइ मानिस। सुना बेटी, बेटी के डोली बाप के घर निकलथे पारो। हाँ बाबूजी। ससुराल अर्थी बेटी। हाँ बाबू गा। एक गरीब के लाज ला रख दे बेटी, एक गरीब के मान सम्मान ला रख दे बेटी। एक बार चल पारो। घर में कइसे माटी गिराहूँ बाबू गा? नइ रख सकों बेटी। मैं घर में कइसे रख सकों पारो। चल बेटी, चल पारो, चल बेटी। नइ रख सकों पारो, चल बेटी। मेरी बाग की कलियां सुन, मेरी भोली बिटिया सुन, करम गति तारी ना तरे, करम गति तारी ना तरे। हाँ बेटी। मेरी बाग की कलियां सुन, मेरी भोली बिटिया सुन, करम गति तारी ना तरे, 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 करम गति तारी ना तरे। मेरी बाग की कलियां सुन, मेरी भोली बिटिया सुन, करम गति तारी ना तरे, करम गति तारी ना तरे। खुशी रह बेटा, खुशी रह खूबलाल। साहेब। साहेब। बाप रे। खुशी रह बेटी, खुशी रह पारो। अउ खूबलाल, सब बने बने गा? सब बने बने बाबूजी। अउ दाई बाबू मन कहाँ नइ दिखत हे गा? तें जानत हस गा, हमर घर छोटे से कुआं बारी ना, उही डाहन मन काम बूता करत बाबूजी। दाई वो! घर डाहन सगा हे वो। अरे डोकरा वो। अरे का होगे? पाछू पाछू त आत हंव। जा ना वो जा। तोर समधी आय, तोर समधी आय। मार धक्का आबे, मार धक्का आबे। समधी आहे, ओला जरूरत होही त मोर तीर आही, मैं ओखर जग जाहूं। अरे राटेड़ का। साहेब जी, समधी महाराज। साहेब। अउ सब बने बने का? देखत हव का? अब मोला सब बने बने जी समधी कहिके टिहलाय बर आहे साले ह। तैं जानत हस समधी महाराज, मोर एके ठन बेटा हे। जानत हंव गा। आज 12-13 साल होगे बर बिहाव करे, एक ठन लोग होइस न लइका। भगवान के हाथ बात हे का जी समधी महाराज। भगवान ला दोष झन लगा, भगवान ला। हव, एकरे सेती 17 घांव लइका ल समझाएंव, जा रे बेटा कोनो कर ले अलवा जलवा कानी खोरी बना के ले आन। आज बना के लाने रहतिस, अउ ओकर कोख ले कहूं एक पुत्र पैदा होतिस, एकर मुंह म पच ले थूकतेंव। मैं समझ गेंव समधी महाराज। काय समझे, काय समझे जी? यही कि खूबलाल कोनो जगह ले बना के लान लेतिस। बस, अतकीच बात हे। तो लइका नइ समझाते जी। त मोर बात ला मानही त समझाहूं जी। ले समधी महाराज, लइका ल बला भाई, महूं समझा के देखहूं, कहूं मोर बात ला मान जाही। अइसे बात हे? हाँ। बलवा देथंव, अभी बलवा देथंव। डोकरी वो। का हे वो? एती आ। का होगे? लइका कहाँ हे? काबर वो? ओकर ससुर बला, मैं समझाहूं कहत हे। समझाहूं कथे? अहो। मैं बलाथंव डोकरा, मैं बलावत हंव। बला। मैं बलावत हंव। बला। अरे! घर में समधी सियान आय हे, पोरोर पोरोर चिल्लाबे। दिल लगा के हांक ला पार। दिल लगा के कहाथंव बा। अरे, खूबलाल रे। काय, काय, काय वो? जा ना गा जा, तोर ससुर बला, जा, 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 तोर ससुर बलावत हे, जा, जा, जा। हाँ बाबूजी। देख बेटा खूबलाल, सब घर के सियान सियानिन के मन में आसा रथे बेटा, ओकरो घर में एक औलाद आतिस, मस्त पालन पोषण करतिस, खिलातिस पिलातिस, अइसे सब घर के सियान सियानिन के मन में आसा रथे बेटा। आज मोर बेटी पारो के कोख ले एक औलाद पैदा नइ होइस त का होगे खूबलाल? जा बेटा, कोनो जगह ले पारो के छोटे बहिनी समझ के बना के लान ले बेटा, ओकर कोख ले एक औलाद पैदा हो जाही त तोर कुल के देज होही खूबलाल। ठीक हे बाबूजी, मोला मोर घर के माँ बाप मन किहिस, मैं ओकर बात ला नइ मानेंव गा। ये गांव के दाई दीदी भइया मन किहिस, मैं ओकरो बात ला नइ मानेंव बाबूजी। ये में तोरो सहयोग हे ना गा, त मैं कोनो कर ले बना के लानहूं बाबूजी। ले जा। ए समधी महाराज। हाँ बाबू, कहाँ का पारेस का जी? ये दे मान गे। कइसे कथे? कोनो जगह ले बना के लाहूं कहत रे भाई। मान गे? हाँ। अच्छा करे समधी, बढ़िया करे ले। हाँ साहेब। अब बीड़ी माखुर पिए रहते का जी? नहीं पिया तो समधी महाराज, थोड़ा स्वास्थ्य खराब रहिस जी। हाँ, हाँ, बने करे छोड़ देते। साले ल बीड़ी घलो एके ठन हे। डोकरी वो। काय वो? ये देख टूरा काम ला। कइसे या? 25 घांव ले ते समझाय। समझाय डोकरा। 25 घांव ले समझाय। तहूं समझाय सो। हमर बात ला कहाँ मानिस वो? हम का बात, का बात ला मानथे वो? ओकर ससुर एके घांव किहिस, टूरा गप ले मान गे। उही तो ओकर दादा हे वो, उही ओकर दादा हे, ओकरे बात ला मानथे, उही ओकर दादा हे। उही ओकर दादा हे। उही तो ओकर दादा हे वो, ओकरे बात ला मानथे, उही ओकर दादा हे। पहिली बिहा त ओकरे बर गे। हाँ, डोकरा। हाँ। बिहा में का कहे जानथस वो? कइसे? मइके के सगा चूल्हा तरी, सास ससुर मन घुरवा तरी। टूरा अपन ससुर के बात, हमर बात मानिस वो? डोकरी, चाहे लइका काकरो बात मानिस, मान गे। हाँ, डोकरा। अउ जादा कलबलाबे त बात ह बिगड़ जाही। सही बात हे यार। कलेचुप। ले, कलेचुप हवा वो। ददा गा। ओए बेटा। मैं जात हूँ तोर बर बहू लाने बर। जब भी तोर बर बहू धर के आहूँ ना, तब भी घर में आहूँ गा, फेर आबे नइ करंव मैं ह। ओहो, मैं तोर आज के परन ला देखथंव खूबलाल, ते अब्बड़ परन कर दे बेटा, मोरो परन हे। जब ये घर में नवा बहू आही, तभे मोर मुंह म पानी ल डारिहंव रे, नइ त अइंठ के मर जहूं। खूबलाल। हाँ दाई। तुमन कइसन परन करत हव बेटा? मोरो परन हे खूबलाल, मोरो परन हे बेटा। जभे ये घर में नवा बहू आही बेटा, तभे लोटा के पानी ल पीहूं रे, भले अतका मतका बासी ल खा लूहूं बेटा। ले जात हंव दाई, ले जात हंव ददा। खुशी रह, जल्दी आबे रे। जल्दी आबे। ये ईश्वर भैया घर में हवस का जी? हाँ, काय भनू? तुंहर घर भौजी घर में हवे का जी? वो तो नइ हे जी, काबर? गा यार, गड़बड़ हो गे। कइसे? रहितिस ते कनिक मांगहूं कहत रहेंव। काला रे? साग दो का, साग, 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 साग। हत रे जी छुट्टा, 15 दिन हो गे हमरे घर ले साग लेग लेग के खात हस, अउ गोइहां सही मोटात हस। बात अइसे हे भइया, हमर इहां के 3 दिन बर कहिके मइके गे हे, अउ 3 महीना हो गे आज ले आय नइ हे। अउ मैं एको दिन भात रांधथों त भात ह गिल्ला हो जाथे, एको दिन साग ह जर जाथे, एको दिन साग में नून डारे बर भुला जाथों। तेकर सेती कहत रहेंव का, भौजी होही ते एकाध कटोरी साग मांगहूं कहिके। नइ हे रे भाई। नइ हे? हाँ, हाँ। अगर ए दरी बाई आही ना, तब तोर मजा ल बताहूं मैं। त मोर मजा ल काबर बताबे रे? वाह, तहीं जान दे मइके, जान दे मइके केहेस का? देख गा, सियान मन कथे, हाँ। काकरो माई मइके ल नइ छोड़ाय कथे जी। भला डउका छोड़ा दे गा। कइसे छोड़ही, आही नहीं जी? आही ना। काबर नइ आही? हले त फिर। ऐ दीदी। काय बहिनी? अउ कतक झोला जाहूं या? इही करे ले तहूं जा। काबर कि तोरो घर काम बुता हे अउ मोरो घर काम बुता हे। हाँ रे। अउ ते तो जानथस तोर दामाद ला, हाँ। एक नंबर के टिटही हे तेला। हाँ। ले दीदी, एती ले बस आही, ते मैं चघ के चल देबे, मैं जात हंव घर। हाँ। आई पाँव परत हंव दीदी। खुशी रह बहिनी, एको रुपया चिल्हर नइ रे, देतेंव ता। ये छुट्टिन के हाथ ह छुटत नइ, एको रुपया चिल्हर रहितिस त दे देतेंव कहत। सुनत हस दीदी? काय? नइ लगे पइसा कौड़ी, हाँ। घर में जाबे ना, हाँ। त भांटो ल धरा देबे थोकला। हाँ। ले या जात हंव। टाटा। बाय। ए फुग्गी। ऐ काय दीदी? देख के जाबे बहिनी। ऐ काबर या? एक बात खास हे रे। ऐ का हा? एक बात खास हे। हाँ? अबे सुर्रा गाँव टूरा मन भारी झक्कास हे रे। आई रा। ऐ तबा। चल, चल दीदी हो, का करबे? महूं ना, मोर घर वाले जता काय रही, हाँ, 3 दिन बर मइके जात हंव, अइसे ही के। का करबे दीदी हो, मइके गेंव ना, त दाई ददा अउ भाई भौजी के मया में 3 महीना रहि गेंव। अउ आज हमर घर के फोन करे, आबे वो, गाँव मड़ई मानत हन, अइसे ही के। त चल, चला, मोर रद्दा देखत होही। ये ईश्वर भइया। हाँ भनू। मोर हाथ आज कसन खजवावत हावे गा। हाथ खजवाथे त गोड़ ल रमनथस रे। गोड़ो खजवाथे। भाई के सगा ही तइसे लागथे। सगा ही? सियान मन कथे हाथ अउ पंवरी खजवाथे नहीं। हाँ। त कोनो सगा अवइया हे कथे, अउ दू ठन कौआ घलो नरियात हे तुम्हर छानी। सही में यार, अब फेर चाय बनाय लागही मोला। त सगा ही त चाय त बनाबे रे भाई। त शक्कर तो आजे सिराइस हमर घर। रोजेच के सिराथे तोर शक्कर ह जी। एक काम करबे। काय काम? बेंजो मास्टर पटेल घर ले लेग जाबे। बोरझरा वाला भइया घर ले? हाँ। त फेर देखे जाय का? देख रे भाई। अले त फेर। आ तोर मुरली में जाऊं तो होला देख। आज हमर घर सगई आही तइसे मोला लागत हे, कहो सिया राम। सीताराम सियावर राम। अय्या काया। अंदर आ दीदी हो, त हमर घर हा मार टीवी अउ रेडियो के मारे मार। अउ आज आवत हंव, त कइसन इहाँ राम सत्ता चलत हे। ए रोगहा भंडार डाहन के घाटा ल देखथंव, त मार करिया करिया दिखथे, मोला बरस दिही तइसे लागथे। अब घटा आही त बरसबेच करही वो। अउ ए हमर घर के देखथंव, त धवना, परछी, धवना, परछी, एक जग तो खड़ा हो ले टेढ़ गा। भारी रिसाय तइसे लागथे दीदी हो। अरे रिसाय तेकर दवाई ले जानथंव या, मइके ले आथंव, कलेचुप जाके टुप टुप पाँव परहूँ, जम्मो रिसा बुझा जाही। चल, चला बहिनी हो, अपन धरम ला निभावा, ओ पार मारे चाहे पीटा, नइ आ। साहेब। मऊ बोलो मत। कत्ते डौका अपन डौकी पाँव परथव गा? ए! काय? कोनो परे या मत परे। हाँ। लेकिन हम परबो। काबर हो? काबर तोर नाम में राशन कार्ड हे। हाँ। अउ मोबाइल तको तोरे नाम में मिले हे। हाँ हो। टिफिन डब्बा तको तोरे नाम में मिले हे। मिलेथे हो। महीना के महीना एक-एक हजार रुपया तको तोरे खाता में आवत हे। डालतेच हे। अउ घर के अउ खेत खार के पट्टा तको तोरे नाम में जाने वाला हे। हाँ। त डौकी मन के पाँव परबो त डौका मन के कल्याण हे। नी डौकी मन डौका मन ला घर से बाहर निकाल दे। अरे वइसन बात थोड़ी या। त? आजकल के बाबू पिला मन ना चाउर दाल ला बेच के मंद मउहा पी देथे, तेकर सेती सरकार हमर मन के नाम में करत हो। हाँ, माईलोगिन मन तो भारी चीज बस बचात हव। अई, त हमरे चीज बाचे ले चीज बाचत हे या। अब एको नी जाव ब्यूटी पार्लर एती रेती के बिरौनी ल बनाए बर। अबे! काय? अउ कामा आत हस? बस में त हंव। बस में हस? हाँ। त बस चघे बर कोनो आरिस कि नी आरिस हो? ओ मोर छोटे बहिनी फूकी हवो। देखा हो दीदी हो, नानचिन रिहिस हे, त चुचरत रिहिस हे। अब बर बिहाव होगे, सास ससुरार चल रहे, तभो ले अंकल जी चढ़ते रही। त ये बताव हो। काय? बस अब्बड़ भीड़ रिहिस होही ना? अरे नहीं दाई, मैं हूँ ड्राइवर। रे! ओतका बड़ सिटी बस में तें ड्राइवर रहिबे? अब्बड़ भीड़ रिहिस हो, त सब झन अपन अपन स्टेशन में नी उतर गे। हाँ। अब आखिरी बाच गेंव मैं हा, त बस वाला भैया के हंव, अंदर आ भैया, त घर के मुहाटी में उतारस, ये दरी कइसे हा सड़के में उतारत हस गा, अइसे चल उतर वो, अइसे जोर से दबकाइस भैया, डर के मारे हम सुटुर सुटुर रेंगत रेंगत आत हंव, भूख के मारे पेट हमार लप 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 कर। काय साग रांधे हस? आज के साग ला मत पूछ। काबर वो? ईश्वर भैया घर गे रहेंव साग मांगहूं कहिके। हाँ। नहीं हे रे, 15 दिन होगे हमरे घर के साग ला लेग लेग के खात हस। हाँ। अउ गोइहा बरोबर मोटात हस कहा। या, ले, देखा हो दीदी हो, उकर घर के दीदी हा ऑपरेशन करा के अपन मइके गे रिहिसे, त 15 दिन ले दे हमें हा कटोरी कटोरी साग ला मोर जी नी अखरिस होही या। अउ आज मोर घर वाला ला एक कटोरी साग देवत, कइसन ओकर जी अखर गे। वइसने दीदी हो, हमर फुलकसिया मलिया लेगिस, मलिया लिया, लेग के चप। हम राम नी भजेन। तहन गुस्सा गुस्सा में नहीं। हाँ। लाल सिंह भैया घर गे हंव। काबर वो? अरे कस के एक टिफिन मही लाने हंव। हाँ। अउ कस के एक कराही ढिल्ला बरा। हाँ दई, मैं तोला बड़ चाट चाट के खात हंव या। मार, ए देख, ए दे। पेट ह भर गे का वो? ले, खात नहीं हंव, पेट भर जाही। हाँ, ता जा हेर ले अउ खा भाई। जब ले आहंव तब ले मैं तो सबर दिन देवत हंव। काला? आई, भात अउ साग ला ओ। त आज भर ते मोला पोरस दे ना राजा। देखत हस भैया हो, ए बाई ह 3 दिन बर कहिके मइके गे रिहिसे, अउ 3 महीना म आज हमन मड़ई गड़ाथन त सगा बरोबर आहे, त मोरो मन करथे कनिक पोरस देथंव।